ज्वजलपा। झीगु भाषा व कला संस्कृति म्वकेगु ज्याझ्वः खः, झी अजिबाज्या ज्याझ्वः। स्वयादीगु लुमंकादी मते। झासँ। स्वयादिसँ झी अजिबाज्या ज्याझ्वः। ज्वजलपा। कला व संस्कृति म्वाकेनु, झी अजिबाज्यात माया यायेनु। ज्याझ्वः खः, झी अजिबाज्या ज्याझ्वः। अजिबाज्या ज्याझ्वः न्ह्याबलें याये थें थौंया थ्व ज्याझ्वलय् नं जिमिसं अजिबाज्यापिं नाप खँल्हाबल्हा यायेगु जुइ। अजिबाज्याके स्पोन्सर यानादीगु खः अमोल साउन्ड सर्भिस। छिकपिन्त सभा, समारोह, अले गोष्ठी, अले विभिन्न कार्यक्रमके साउन्ड सिस्टम माल धाःसा छिकपिन्सं स्वापू तयादी फइ अमोल साउन्ड सर्भिसयात। अन यागु थाय् खः थिमि, थिमि चोकय् च्वंगु अमोल साउन्ड सिस्टम तसकं बांलाःगु साउन्ड सिस्टम खः। अन यागु फोन ल्याः खः 9851082231 के छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। आः धाःसा झीसं झी अजिबाज्यापिन्त नापलाकेत छिकपिन्त जिमिसं ब्वयंकेत तांगु दु, मखु ला? पक्का नं, छिपिं नं झायादी फइ। अजिबाज्या ज्याझ्वः, झी अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ अजिबाज्यापिनिगु खँल्हाबल्हात न्यंकेगु लिसें लिसें झीगु नेपाल भाषा म्येत नं न्यंकेगु जुइ। वय्कःपिं अन च्वंच्वंगु दी, वय्कःपिन्थाय् वने झी, मखु ला? झासँ। ज्वजलपा। झी पक्का नं अजिबाज्यापिं झीथाय् लंगाच्वंगु खः। वय्कःपिनिगु खँल्हाबल्हात नं न्यनेगु जुइ न्हापां, मस्तबलय्, अले ल्यासेबलय् आःयागु पति खँल्हाबल्हात चाहिँ छिकपिन्त न्यंकेगु जुइ, न्यने मखु ला खँ? धायेबलय् दुःख सुखयागु पति खँ जुल। दुःख सुख दक्वं वनी। पक्का नं झी यक्व लिमबाकसिन च्वने, छाय्धाःसा झी अजिबाज्यापिं यक्व दौ जूगुलिं, अले झीसं वय्कःपिं नाप छिकपिन्सं छु छु खँ ल्हाइ धकाः पक्का नं स्यू स्यू। छाय्धाःसा थ्व ज्याझ्वः झीसं झी अजिबाज्या ज्याझ्वः न्हापा नं छिकपिन्सं स्वयादी धुंकूगु जूगुलिं आः थौं झी अजि छम्ह नाप जिं खँ ल्हायेत। अजि। हजुर। निभालय् च्वंदियागु ला कि? निभालय् च्वंयागु खः, लिबम मत, लिबम थाय् च्वंच्वंगु। ए। अले बजि भप्य सिल ला कि छु द? बजि भप्य सिमरनि धाःमनि का। लिबम मत, न्हाचः लिबा दबुलिं तुं च्वंया, लिबम मत, बजि नं नमवानि, लिबा नं मत, चिकुया वल। अले अजियाके, झी अजि आचारिकाबलय्, मचातबलय् चाहिँ छिगु स्वभाव धाइ नि झी, गथे च्वं ले? मचातबलय् छु न्हापातय् झी मस्तबलय् चिकुला लुमला ध्येकेगु नन्दाछ्वः फिकल, अले भमभम म्हेत जुल, अले लुमला चिकुला, अले झी दौ निसं जा नल, अले भमभम जुल, तानकले। थौंकन्हय्‌यागु हिउपाः यक्व वये धुंकल नि ला। झी थौंकन्हय् नमफेवय् चाहिँ मेमेगु पति जुये धुंकल। न्हापा नमफेव गज्याः गज्याःया नमफेव जुइ? न्हापा अथेक ददौ कापःया नमफित, अखे छक्वः, अखे छक्वः पर्कः तल, अखे छक्वः, अखे छक्वः पर्कः फित। आःया समाजय् सा पर्काः नम मजिल, बाज्या वान, अले व नम ज्यालगे मजुल का। अले थौंकन्हय् मुँज्या न्ह्याःथिं दु, न्हापा नं मुँज्यात अथे न्ह्याःगु दु ला? तनि दताक मुँज्या, न्हापा मुँज्या नं मरु, लका नं मरु, अथे पुगा थाय् न्हुतुं नुया भक भक जुये म्वाः, तनि मुँज्या दताक, मुँज्या धाये स्वये मन्यां, लका धाये स्वये मन्यां न्हापा। अले झी गुलि तक चाहिँ झी मचात बलय् चाहिँ झी च्वाकिंचा जू ले? अथे का 15 दँ 16 दँ जुतले, तिन्तिन म्हेता नयेगु, च्वाकि नं गक च्वाकि जू। न्ह्याथाय्‌सां वा वा धाइबलय् नु नु धाधां बक बक जुयेगु, च्वाकियां गक हे जू का न्हापा। अजिं थां मेम्ह अजि छम्ह सिके नं न्यने। अजि, न्हाचः अन वय्‌कः अजि नं चाहिँ च्वाकिं जू, छि नं अथे जू ला कि? जिमि जुये मसया च्वाकिं नक। ज्यासां नयेगु नयेगु, सुंक बक बक जुया, वा पिया नयेगु, वा ला नयेगु, अझ जक फताक जिमिसं। उगुन थुगुन धायेम नं मसया जि। ए, ज्याझ्वःखय् चाहिँ झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् अथवा न्हापा चाहिँ नयेगु त्वने न्हाचः जिं वय्‌कःके न्यने न, दुःख, यक्व दुःख धकाः। अले गज्याःगु तक दुःख सियादिया ले छिं? झी ला दुःख नं सिये न्वँ, सुख नं सिये न्वँ, यक्व सक नं नकल का, बुढी जुल। दुःख धायेगु गज्याःगु दुःख? दुःख ला? दुःख धायेगु मचात अप्वः दत, ज्यासां नये म्वाः दुःख का। छु ज्या ले? छु ज्या? बुँज्या, नयेगु, कमाय् यायेगु, अथे मचात नकेगु, उलि जक ज्या का जिमि। छुं हे ज्या मरु। न्हापा थुलि दुःख यंगः जिं ज्या सांगः धकाः धाये मसा, छु लुमंकाः धयादिउ ले छिं? दुःख यां गुलि गुलि का, मचात रपनि नके मं, तीके मं, दुःख याः खावां मब्या का। व मचात दौ दुःख यां छु, व सुख हे खः छौ। सुख जुल का, मचात दौ दुःख यां। ज्या चाहिँ दुःख, गजौ ज्या दुःख का? ज्या ला। थाय् थाय् कपाँय् फ्यनेगु हरेक चिज ज्या सः का। लासा थाय् अजौ फुक्कं सः का। थंगने अजौ ज्या मजुल? अजौ ज्या मजुल का। कपाँय् फ्यनेगु इता काय् फुक्कं सः, मसल का। अले छिं वासःत अथे छुं दय्के सया ला ले? वासः ला, वासः दय्के मसः। मसः। वासः दय्के मसः। जिं थन मेम्ह अजि छम्ह सिके नं जिं न्यनेत धाउँ द। अजिया लुमुसे च्वंक गांगया बांलासे च्वंक च्वंच्वं द। खयां दक्व हे अजिपुं, अले बाज्यापुं, अथें बांलापुं द। अले वय्कःपिं नं झीसं द्यः मानय् यायेमाः। छाय्धाःसा वय्कःपुं धायेपुं झी द्यः हे खः। वय्कःपिन्सं झीत ब्व जक ब्यूसां नं, वय्कःपिन्सं झीत चाहिँ बांलाःपति सवाः ब्यूपति पक्का नं जुइ। अले अजि, झी मचातय्त ई यायेगु, बारा तयेगु, व छाय् याइ ले? ज्या नियम यायेमाल नि। फुक्क नियम यायेमाल नि। बारा तयेगु, ई यायेगु, फुक्क नियम यायेमाल नि। अले झी काय् मचातय्त चाहिँ केता बियेगु, अले म्ह्याय्पिन्त सा बारा तयेगु, छु छु याइ ले व? अथे याइ, फुक्कं सामल तये, यक्व याइ, बारा जुके, फुक्कं याइ का। मचात न्यंक झी म्ह्याय् मचा न्यंक ब्यः जुइ धकाः धाइ नि, खः ला? खइ। ग्वःक ब्यः याइ? ब्यः याइ धाइ, ई याइ जुल, बारा तयेगु जुल, ब्यः छ्वयेगु जुल। स्वक जुइ जुल का। अले ब्यः छ्वयेगु चाहिँ दक्वसिनं स्यू धकाः ब्यः छ्वइबलय् भयानक ब्यः छ्वइबलय् ब्यः जुइ जुल। अले झी थ्व ई याइबलय्, बारा तइबलय् नं ब्यः यं बी धकाः धाइ, खः ला? ब्यः ला यं बी, ब्यः यं मखु ला ले। ब्यः यं। बारा तइबलय् व झी ई याइबलय् चाहिँ सुनापं ब्यः बी ले? ई याइबलय् कन्यादान फौ या ब्यः ललं बी मखु ला। ए, ब्यः ललं बी, ब्यः नापं चाहिँ ब्यः याउ धाइ। अले झी बारा तइबलय् नं अथे याइ ला? बारा तइबलय् मखु। गथे याइ ले छकः कनादिसँ। बारा तइबलय् मखु। बारा तइबलय् थें स्वये जा पुजा तइ, बारा छुकी, पुजा पाजा याकी का। अथे का। अले मिजंतय्‌सिं चाहिँ स्वये मज्यू? मज्यू, मिजंतय्‌सिं। व छाय् धायेतौ ले? जे मज्यू का धायेतौ का व। जे मज्यू का। अले गुथाय् गुथाय् बारा नं तये मौ थाय् नं द। व स्यू ला? बारा तौ द, छन्हु तयाः पिकयागु द, बारा छु, बालय्। अना मुनि बालय् द मखु ला। मखु, गुगुं थासय् बारा हे मतइपति नं थाय्‌त द, छिं स्यू ला? मस्याः, जिमिसं मस्याः। पक्का नं, गुगुं थासय् चाहिँ बारा हे मतइपति नं थाय् द। छाय् बारा मतौ धाःसा न्हापा बारा तबलय् छकः चाहिँ बारा तबलय् सित हं। अले व सिउ जुलिं व बारा तइ इलय् सित धाःसा छु याये मदइ? अना त गालय् थुनेगु का, बारा त थाय् त। क्वछ्यंक, छेलि छ्यंक गम य, अना थुनेगु का। बारा त। अले अथे गनं छिं जूगु स्वये न्यं? स्वये न्यं। ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् छिकपिन्त अःसा जिं थन छम्ह मय्जुयात थ्व माइक लःल्हाबीत ताउँ द। झासँ। कला संस्कृति मक्यनु, अजिबाज्यापिन्त माया यानु। पक्का नं अजिबाज्यापिन्त माया यात धाःसा झीसं यंगु ज्या न्ह्यागु नं सक्सेस जुइ। अजिबाज्यापिन्त माया यायेगु धायेगु हे झीगु कर्तव्य खः। लिसें लिसें थन बाज्या छम्ह दी, वय्कःयागु खँल्हाबल्हा न्यंके जुइ। तसकं बांलाः म्ये निपाः बाज्यायागु पति खँल्हाबल्हा जुइ। बाज्या, छिगु नां छु? यो रत्नभक्त प्रजापति। रत्नभक्त प्रजापति। गुलि वर्ष दत छि? जिला 72 वर्ष दत। 72 वर्ष। 72 वर्ष धायेबलय् ला अय्सां नं छि ल्याय्म्ह खाने दुनि का। छु भपियादिया छिं? छु नयेगु जा, के हो नयेगु का, मेगु छु नयेगु का। न्हापायागु अःयागु चाहिँ नयेगु खँ गुलि पाः थें च्वं बाज्या? धेरै पाः का, मेगु, न्हापा नयेगु हरेक चिज पाः का, न्हापा स्वयां यक्व हे। हजुर। सासागु नयेगु जि अकिं ल्ह्वं। जिं न्यंगु ला बाज्या प्याखं नं ल्ह्वय्सं, बाजागाजा नं दक्वं हे थाय्सं ला। अथे प्याखंया विषयखे खँल्हाय्, छि चाहिँ छु प्याखं स्यनेगु, अले छु प्याखं ल्ह्वय् छिं? झी मथू प्याखं, पहिला मथू प्याखं स्यं तयागु जुल, मला। अले व लं लिपा बाजा थाय्, बाजात, अले लालाखिं याउ, अनि उत झी स्यं ताय् तयागु जुल, व मेफुन्ना नं स्यं स्यने धुंगु जुल। हजुर। चार पाँच पटक पटक स्यने धुंकूगु जुल। अले थ्व मथू प्याखं धयादियो। हजुर, मथू प्याखं। व गज्याःगु प्याखं व मथू प्याखं धयागु? मथू प्याखं धायेगु न्हापा पहिला, झी पहिला पिहां प्याखं जुया च्वनागु। मथू प्याखं धायेगु, मथू प्याखं धायेगु, भस्मासुरं लीबलय् मसीक महादेव पार्वती मसीक पिहां वःगु जुलिं मथू प्याखं धायेधुंकूगु। ए। छिं नं प्याखं ल्हुयादिया का अय्सा? जि चाहिँ प्याखं मल्हुया, जि चाहिँ स्यँ तक स्यने का। ए, जि स्यँ तक स्यँ चाहिँ। ए। पक्का नं झी अजिबाज्याया ज्याझ्वःया स्पोन्सर खः अमूल साउन्ड सर्भिस। अमूल साउन्ड सर्भिसयात छिकपिन्सं नं स्वापू तयादी फइ। सभा, समारोह, गोष्ठी, न्ह्यागु नं ज्याझ्वलय् चाहिँ छिकपिन्त साउन्ड सिस्टम माल धाःसा अन फोन ल्याःका 9851082231 खँय् स्वापू तयादी फइ। अले जिं बाज्यालिसें खँ ल्हानाच्वना। अले बाज्यां नं म्ये नं हाले सः दु नि? म्ये हालाच्वनागु खः। थन झी अजिबाज्या स्वयाच्वनादीपिं सकसितं म्ये छपु न्यंके माल धाःसा छु म्ये हालादी छिं? छु म्ये हाले हो? बाज्यापिन्सं म्ये हाःगु ला तसकं बांलाइ खला। न्हापा न्हापाया म्ये ला थौंकन्हय्‌यापिन्सं उलि महाल। छिं थन थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वः स्वयाच्वनादीपिन्त छपु म्ये न्यंकादिसँ नि। जितः धल्चापाखें नं भति भति वः ला, हजुर, मला। हालादिसँ। जिं छकूचा धल्चापाखें धाये, मला। प्रथम पुजा झी श्री गुरु गणपतिया, प्रथम पुजा झी गुरु गणपतिया, मनरथ पुरय् बी महाप्रभुया, मनरथ पुरय् बी महाप्रभुया। बाहान त्यछु गया च्वनाच्वनी लड्डु नाया, बाहान त्यछु गया च्वनाच्वनी लड्डु नाया, पुजा फयाच्वनीगु करुणा जि तयाव, पुजा फयाच्वनीगु करुणा तयाव। प्रथम पुजा झी गुरु गणपतिया, प्रथम पुजा झी गुरु गणपतिया। झी न्ह्यागु ज्याझ्वःयात चाहिँ गने गुरु द्यःयात पुजा यायेमाः धयागु पति छगू सन्देश नं वय्कलं बियादिल। अले अथें तुं वय्कः बाजाया गुरु नं खः, वय्कलं ग्वथ्व बाजा स्यने धुनाः, अले बाजाया सिलसिलाखँय् नं छिकपिन्त खँल्हाबल्हा न्यंके जुइ। बाजा गुरु धयादिल, अले छु बाजाया गुरु छि? जि ला? जि पहिला चाहिँ लालाखिंया बाजा स्यं तयागु, 12-13 सालय् स्यनागु, मतलब 22 सालय् स्यनागु, म्ये स्यनागु चाहिँ 12 सालय् म्ये स्यनागु। अले झी लालाखिं स्यनागु चाहिँ 22 सालय् स्यनागु। 22 सालय्। थ्व मस्तय्त चाहिँ प्यकः न्याकः थें स्यं तयागु ला। बाज्याया अनुमानखँय् चाहिँ ग्वथ्व बाजा स्यने धुना? लालाखिंया प्यथ्व ति स्यने न, अले म्येत प्यथ्व ति स्यने न, धाँबाजा स्वथ्व ति स्यने न, अले हानं थ्व मथू प्याखं प्यथ्व न्याथ्व ति स्यने न, मला। अले हानं थ्व भैरव प्याखनय् चाहिँ न्याथ्व ति या लगभग वान का। हजुर। थ्व झी मथू प्याखं धयागु जिमित नं स्यंसां जुल। ज्यू, एकदम बांलाः। अय्सा झी थन अजिपिं सकलं झी पलख लिपा ला छकः प्याखं ल्हुये मानि। झी न्हाचः धयान गुलि प्याखं ल्हुल उलि झी उलि वर्ष यक्व वर्ष मयु खला। झी न्ह्याबलें नं सुखमय जिन्दगी बिते यायेमा। बाजाया खँल्हाबल्हा जुल। अले थ्व थौंकन्हय् न्हापा व ई चाहिँ बाजा गुलि पाः थें च्वं? न्हापा व बाजा व अ बाजा व धाःबलय् अफकस्यां रहर नं जुयावल। अफकस्यां नगरपालिकां नं बाजा ग्वाहालि याःगु जूगुलिं एकदम बांलाः वयाच्वंच्वन द। झी न्हापा व अयागु धाःबलय् यक्व हे फरक जुल। न्हापा जिपिं सिंगानी चाहिँ 15 वर्ष तक चाहिँ जिपिं थ्व म्ये हालेगुली, खिन्थायेगुली, उलि चाहिँ 15 वर्ष तक जिपिं थिये मथिसें च्वंच्वंगु जुल का। बन्द हे जुयाच्वंगु जुल का। बन्द जुयाच्वंच्वंगु नि, अले पासापिसं अथे च्वंच्वने मजिल नु, झी थ्व न्यू मिठा मिठा वं हाले याये स्वता, झीथाय् थना सुजमारी त्वालय् च्वं हालेगु कतकत धया। अथेसांनिसें थाले यायां आः तकं ह्वःच्वना तिनि का। अले झी थ्व बाजाखय्, म्ये हालेगुखय् न्ह्यागुलिं नं मिजंत जक दइगु खःला। न्हापा चाहिँ, आः चाहिँ गुगुं थासय् मिसातय्सं नं थ्व ज्याझ्वः, थ्व बाजा गाजाखय् यल। छाय् मिसातय्सं स्यने मजू धयाः च्वयातःगु कि अथवा छु जुयाः मस्यं न्हापा न्हापा चाहिँ? न्हापा थें का, मिस्तय्त चाहिँ पिता हे छ्वयाइ मखु, अले छु स्यनी? अय् मिस्तत फुक्कस्यां अछिं बिल नि, मिस्तय्त। मिस्तय्त ला हक धाये थें बिया जूगुलिं चाहिँ बिस्तारं बिस्तारं प्याखंत नं पिहां वल, म्ये हालेगु नं उतिकं हे तुं वयाच्वंच्वं द। अले फुक्कस्यां रहर नं जुयावल, वया स्यन, वया नं, ओहो, जिं नं छकः स्यन धाःसा ज्यू धकाः धाल। अय् जूगुलिं दाइ, यक्व यक्व दाये वःगु कारण हे वय् का। हस् बाज्या, सुभाय् यक्व यक्व छितः नि सा। अथें तुं थन जि नाप अजि छम्ह नं दी, वय्कःया नां नं न्यने। अजि, छिगु नां छु? माहेश्वरी सुन्दरी, कसरी भरौं पानी धइगु म्ये न्यना ला छिं? मिसा ज्या म्ये। माहेश्वरी धायेबलय् तसकं बांलाःगु नां खः, माहेश्वरी प्रजापति धयादिल ला। छि छु यानाच्वंगु दु थौंकन्हय्? थौंकन्हय् छु सुंक च्वंच्वने का, लिबालय् रक तले कसी। अले झी यक्व रोग द, छुं ज्या नं याये मफये। ए, छु जू अजित? छु जू ला, निन्हुया रोग, अले दम दथें नं दउ खः। अले न्हापालिसे अथे बिरामी जू कि अतिनि जुयो? दत, थ्व जुयां 2 दँ माय्क दत। ए, 2 दँ। 2 दँ निंग्यार खुराय् दत थ्व। निन्हुया रोग जू, वासनाय् च्वंगु। हजुर। अजि न्हाचः अखे बाज्यात नं न्यने नं ला, न्हापा न्हापा चाहिँ मिसात झी छुकी हे अथे न्ह्यःने वनीगुपट्टि ज्याझ्वःखे छुकी हे वनी मखु। अजि चाहिँ छुं ज्याझ्वःखे इन्भल्भ जुयाच्वंगु दु? अकि छुं ज्याझ्वःखे छि चाहिँ न्ह्यःने वंच्वंगु दु? मरु नै, छुकी हे अथे वाने मन्या। बाजा गाजा छुं हे मरु? वाने मन्या। वया झी नारायणके अनबलय् व हालो चिन्थाय् उलि फेतुया अम्य हः थें छौ न्याउ हालेउ, अय्सां कन्ठे मवः झीके। थौंकन्हय्यापु मिसाचातय्सं बाजा थौंइबलय् चाहिँ अले छिपिनि मनय् मजू ला, जिमि नं न्हापा थें स्यने मवः धाये थें मच्वं? जू, जुया च्याउ स्यने धुंकल। गुं गुं थासय् ला थौंकन्हय् भम्चापिन्त नं स्यंच्वं द बाजा गाजात ला। द। व स्यं बांलाः ला कि बांमलाः? बांलाः। बांलाः। द ला, जिमि माइलीमा भम्चा छम्ह नं स्यंच्वं द, ग छय् छम्ह नं द माइलीमिस्या काय् नं। हजुर। तम्मर धाइगु, अले व हरिबेन धाइगु। भम्चा रसिं हरिबेन थाइमा, छय् रसिं तम्मर थाइमा। भम्चा व छय् नापां। नापां। तसकं बांलाःगु खँ खः। भम्चा व छय् नापां अब थि बाजा गाजाखे जू धायेबलय् झीगुया लागि तसकं बांलाःगु खँ खः नि मखु ला। अले प्याखं ल्वये गुलि तक यः जित? प्याखं ल्वये वला। प्याखं ल्वये मसः गुलि तक यः धाये व। अथे बाजा थइबलय् भचा झी नं प्याखं ख्वाँय् वः थें, न्हापा लिपा थाय् मवः थें, हे अथे जूगु हजुर त। खयां झी न्हापा थथाकिं झी थ्व ल्हातय् उति रोगत दःसां नं न्हापा जक थं। अकिं झी बाजा गाजा जक थौंइबलय् नं न्हापा जक सां थाय् मवः नि। हस्। का यक्व यक्व सुभाय् नि अजि छित। झी ज्याझ्वः अजिबाज्या स्पोन्सर खः अमूल साउन्ड सर्भिस, थिमि नं यानादीगु खः। छिकपिन्त नं सभा समारोह, सांस्कृतिक कार्यक्रमयात साउन्ड सिस्टम माल धाःसा अमूल साउन्ड सर्भिसयात स्वापू तये दइ फइ। अन हे फोन ल्याः खः 9851082231 खे छिकपिन्सं स्वापू तये दइ फइ। थ्व बांलासे च्वंपति म्ये लिपा छिकपिन्त थन जिं अजिबाज्यापिन्त नापलाकेत ताउँ द ज्याझ्वः खः, झी अजिबाज्या ज्याझ्वः। अजि, मामफु? फु या ताया, न्याय् रक मफुतागु। चा तुति स्यात? तुति स्याउ। छु जुया तुति स्याउले? बाफुं धाये यक्व वासः कया नयेन। सिये मरु, यक्व वासः नयेन सिये मरु क। ए, थ्व तक हे वाने मफाये। मारे तुति स्याउगु। अले अजिं थन मेगु खँ ल्हायेत ताउँ द, अजि नाप। जिं अजियाके चाहिँ सिन्हः नं खंगा, अले देके झाया ला? गा गन्जेके तक वालेगु। गन्जे तक। झीसं थ्व सिन्हः तयेगु, अले थ्व सिन्दुर तयेगु छाय् याउ स्यू ला? द्यःया सिन्हः तये हे माल। देके वानं द्यःया सिन्हः तये वयेगु। जिं न्यंगः तया वया थ्व सिन्हः तयेगु, अले थ्व सिन्दुर तयेगु चाहिँ झी थ्व सिन्हःखे चाहिँ पारु धइपति नं दइगु जुयाच्वन। अले थ्व झीसं तयेबलय्, सिन्हः तयेबलय्, सिन्दुर तयेबलय् चाहिँ व पारुखं झीगु शरीरयात झी ब्लड प्रेसर धाइ, सियागुपति, ब्लड प्रेसरयागुपति नं ज्या याइ जूगुलिं उकियात नियन्त्रण याइ धायेपति नं जिं न्यंत्यागु। अथे खइ ला? ज्या मस्याः जूया। द्यःयाके वानं सिन्हः चित उलि हे ग। अले छिं तुति स्यात धकाः धयादिल। तुति स्यात। छु छु नल कि छु छु नये ज्यू मज्यू छुं? बुलिगा ला नल धाय्‌कि का बुलिबा ला। गय् धादिया? बुलिबा ला नल कि छखे स्याइगु। मनयेबलय् भचा चुये ज्यू, अले व नल कि चुये हे ज्यू मखु। धायेबलय् चाहिँ युरिक एसिड धाःगु पति थें जुल का। अथे जूगुलिं गन हे जुये मफय्‌क। अले छिं न्हाचः धाःथें तुं अथे बाजा साजा, झी म्ये हालेगु अथे छुं सय्‌कातःगु? छुं मरु, झीत न्हापा ब्वंक नं मत, छुं सि नं मस्या, गनं वाने नं मन्या। न्हापा झी मिसातय्‌त चाहिँ अथे स्यनेगु, सय्‌के बियेगु बन्देज थें लगे तयातःगु ला कि गथे? गथे गथे, झीत अमाबासं हे छ्वये मत, गनं छ्वइ मखु। पिने वाने मज्यू, पिने वाना कि चाहिँ स्यनी जक ला? गथे गथे। थःगु ज्याखँय् जक छ्वइगु का। पिने छ्वइ मखु का। व नाराजके पाय्‌चा म्हित वान उलि का। पाय् म्हित वान। ए। उलि हे का। पाय्‌चा म्हितेगु? थौंकन्हय् अथे म्हितेगु मत। थौंकन्हय् चाहिँ अथे झी प्याखं स्वयेगु धाइ दनि। न्हापा नं दु ला? न्हापा मरु, टिभी ताबि रक, तनि टिभी रता, नन्तर मरु। मेथाय् मेथाय् वंगः वंगः दःथाय् स्वः वाने ब्वःबीगु मांबासं। अले न्हापा स्वः वानेगु धायेगु छु, छु स्वयेगु ले? व हे टिभी वःगु, कानय् मफुत, स्वयागु मखुत, दतक मचात। अले झी थ्व न्हापा दबू प्याखनत अथे क्यने वइ नि मखु ला? अजौ नं माय्‌क स्वः मवा। गनं छ्वइ मखु बजि। प्याखनय् मदइ, वानेगु मखु। धायेबलय् झीगु थ्व ई चाहिँ यक्व ह्यूपाः वये धुंकल का। गनं छ्वइगु मखु अमाबासं। पक्का नं न्हापायागु ई व आःयागु ई यक्व हे झीसं ह्यूपाः वःगु पति झीसं ताय्‌का च्वं। छाय्‌धाःसा वय्‌कःपिं अजिपिन्त न्हापा झी पिने हे मछ्वइगु जूगुलिं नं छगू कारणं बाजागाजात, अले सय्‌के थुइकेगु खँत यक्व हे कम जक जिं नं ताय्‌का च्वं। थौं जिं मेम्ह अजियात नं जिं खँ ल्हायेत ताःगु दु। ज्याझ्वःखय् झी अजिबाज्या ज्याझ्वःखय् छिकपिन्त हाकनं छकः नं जिं थौं मेम्ह अजि नाप खँ ल्हायेत ताःगु दु। अजि, हजुर। छिगु नां छु? विष्णुमाया। विष्णुमाया। अले झीगु थर छु ले? प्रजापति। ए, प्रजापति। धायेबलय् झी भलांयागु पति ज्या यायेगु? न्हापा भलांयागु ज्या यायेगु का। भिं व भलांयागु ज्या का। थौंकन्हय् व भलांयागु ज्या मजुल? थौंकन्हय् मत। छाय् त्वःतःगु ले? काय्‌पुं मरु, बामा मत, भलां ज्या सनेमा। ए। धायेबलय् चाहिँ न्हापा चाहिँ फबलय् चाहिँ दबलय्। अले अजियाके चाहिँ झी व मिखा छपाः चाहिँ छु जू? त कैभ्वय् सिफर न्हापा मचातःबलय्, 14 दबलय् त कैवः। अले शीतलाजी माय्‌के मौलुक हे नि, अले लिपा नं शीतलाजी मां लुमराना रक सिफर वः। ए, धायेबलय् थ्व तव कैवय् चाहिँ, तव कैवय्। अले मिखा काने मज्यू? मिखा ग्वः हे मरु। थ्व, अले ग्वःदा जुयालिं थ्व थथे जू ले? 16 दबलय्। ए, धायेबलय् मचातःबलय् चाहिँ मिखा। 12 खबलय् तुं, आचार्यबलय्। थ्व तव कै धायेगु गथे जुइ? गथे, थथे थपाय्‌थपाय्‌म्ह एक वइगु मखु ला। ज्यू। ग्वःदा दये धुंकल त कैवः धाये मरु, अथे यंक वासः यायेत। अले अले न्हापा अथे वासः धायेगु मरु। न्हापा अथे हस्पिटल, अस्पताल त मरु ला? अस्पताल धायेगु मरु न्हापा। अथे नं अस्पताल अथे दत धाःसा चाहिँ छिउ अथे मजुइ ला? अया थें दःसा मजुइ ला, न्हापा मरु। पक्का नं। न्हाचः जिं न्हाचः नं धयाना छिकपिन्त ह्यूपाः यक्व वये धुंकल। न्हापा तव कैवय् वय्‌कःयागु मिखालय् ज्वन। अले जिं न्यंत्यागु थ्व गुम्हं गुम्हं झी मनूतय् ख्वालय् वइबलय् चाहिँ व कैखं चाहिँ ख्वय् चाहिँ भचा छ्याकमा थें जुइ धायेगु नं जिं ताय्‌का च्वना। ज्याझ्वः झी अजिबाज्याखय् छिकपिन्त अजिबाज्यापु नापं नापलाः च्वंगु दु। अजित धक्के मध्ये दुःख ग्वबलय् वल? सुख जू, न्हापा नं मचात तमर दुःख, अन म्हिगः मरु दुःख का। व छन्हु झी वाने मवः जुल, मखु ला, झी जन्मे जुल कि सेवा, न्हापा नं मचात तमर। ज्यू। सोहोर याये माल, कमाये माल, नके माल, त्वंके माल, ब्वंके माल। ग्वःमां द मचा द? द। न्हय्‌मां च्यामां। अले दक्व मध्ये न्हापालाक काय् ला कि? काय्। काय्। अले व काय् न्हापालाक बूबलय् छितः गथे ताल? काय् न्हापालाक बूबलय् नं अथे का, अया थें तुं छु बुराबुरी। अथे खुसी लगे जू मजू ला? हँ? खुसी मजू ला जि काय् बुल धकाः? काय् बुल धकाः खुसी जू बापु गामय् खुसी जू धाये मखु। गामय् धायेगु झीगु छेँ थन मखु ला? ज्यालुवां। ए, ज्यालुवां नयेगु, ज्यालुवां नयेगु धायेगु छु? भलांज्या सामान। झी छेँ त्वःत पिने वनीगु। अले गुलि च्वं वइगु ले? 3 ला 4 ला च्वं वइ। 3 ला 4 ला। धिबा कमय् यानाः नयेगु धायेमाल का। थौंकन्हय् जूसा चाहिँ झी विदेश वनेगु, परदेश वनेगु धकाः धाइ नि। न्हापा चाहिँ व परदेश वनेगु जुल का मखु ला। अले मिजंत दक्व अथे पिने वनीगु। ज्या याये फुक्क। अले दक्व भलां याः वये जक ज्या याइगु। अथे धायेमाल। अले धिबा ज्वं वइगु ला कि? कमाय्, धिबा मखु ला ज्वं वइ ला, छु ज्वं वइ? अले जाकि, वा, छ्व अथे नं सिलिगु धाइ मखु ला? अझ ज्वं मवः। अथे मखु, धिबा हे ज्वं वइ। गुलि ति कमाय् वइ ले? झी हे ज्यासां या वा, छ्व। गुलि ति कमाय् जुइ ले? हँ? गुलि ति धिबा कमाय् यां हइगु? अथे का, न्हापा अया थें ला। 50, 60, 40 उलि का। 50, 60, 40। उलि जक दइ। 3 ला 4 ला दुःख, 3 ला 4 ला दुःख सिल कि 60, 40 धिबा दइगु। अथें थन मेम्ह अजि छम्ह दी, वय्कः नं खँल्हाबल्हा याये जुइ जिं। अजि छिगु नां छु? गपथुकु प्रजापति। गपथुकु प्रजापति। अले बजि भब्य सिल? धुन। छु भब्य दिया ले? बजि लाभा तया बजि नयागु। न्हापा थें मारी नइपिं अजिपिं मत थें च्वं खः। मारी छु हे मरु, अले छु मारी नये मनइ। नये मन दःसां छु हे मरु। अले मारी तागत दइ कि बजि तागत दइ ले? मस्या वया मारी हे तागत दइ का। न्हापाते ला गोर्चा रक नया नं गुलि ल्यासे जू दं हला अजि। छिपिनि भब्य दिया कि मदिया? नया, गोर्चा नं नया, धेर नं नया। दक्वं भब्य दिया? दक्वं नया। पक्का नं न्हापायागुपति नयेगु, अय् नयेगु हे पाः जक थन अजि बाज्यापिसं धयादिल। वय्कः चाहिँ अजि गपथुकु प्रजापति जक धयादिल। आः चाहिँ वय्कःपिं सकसित जिमिसं चाहिँ मायाको चिनो स्वरूप चाहिँ जिमिसं बिस्कुट चाहिँ हस्तान्तरण याये जुइ। सरगम कला केन्द्र ड्रेस सेन्टरं चाहिँ झीत स्पोन्सर यानादीगु खः, दीपक बज्राचार्य। अले छिकपिन्त नं प्याखंयागुपति न्ह्यागु नं पोशाकत माल धाःसा दीपक बज्राचार्य जुयात चाहिँ स्वापू तये दये फइ। अन हे फोन ल्याः खः, 9849171456 खे चाहिँ छिकपिन्त ममाःगु ड्रेस छु छु खः, वकिया लागि चाहिँ दीपक बज्राचार्य जुयात स्वापू तये दये फइ। अथें तुं झी दीपक बज्राचार्य दाइनं ब्यूथें तुं नुगः चकांक छिकपिन्सं नं झी अजिबाज्यापिन्त छिकपिनि छु मन्दउ खः अथे प्रोभाइड अथे धइगु स्पोन्सर नं यंदे फइ। अले वय्कलं थौं जिमित चाहिँ झी अजिबाज्यापिन्त धयाः बिस्कुट बियाउ द। वय्कः अजिबाज्यापिन्त झीसं चाहिँ लःल्हायेगु ज्या जुइ। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने त्यना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां मुलय् तयाः कनातःगु बाखं, न्यरे मस्त कने त्यना व हे छपु बाखं। जिमि बाज्यां कंगु बाखं। पक्का नं थौंयागु झी अजिबाज्या ज्याझ्वः थन हे क्वचाय्केगु जुइ। झी अजिबाज्यालिसें खँल्हाबल्हा यायां ई वंगु हे मचाल जिमिसं। थौंया थ्व झी अजिबाज्या ज्याझ्वलय् स्पोन्सर यानादीम्ह अमूल साउन्ड सर्भिस ज्यूयात यक्व यक्व सुभाय् देछाया। लिसें लिसें सरगम ड्रेस सेन्टरयात नं सुभाय् देछाया। थौंया थ्व अजिबाज्या ज्याझ्वलय् चाहिँ वय्कलं खाद्यान्न बियाः ग्वाहालि याःगु खः। लिसें लिसें थ्व ज्याझ्वः अजिबाज्या, झी अजिबाज्या ज्याझ्वःयात माया यानादिया निंतिं छिकपिं सकसित हे इनाप यानाच्वना। अथें तुं झी थ्व हामाख्यः त्वःया दाजुकिजा सकसितं नं जिमिसं यक्व यक्व सुभाय् बियाच्वना। अथें तुं छिकपिन्सं नं झी अजिबाज्या ज्याझ्वः ज्वंगः छिकपिन्त वये माल धकाः धाःसा छिकपिन्सं जिमित सःते दये फइ। अले जिमिगु फोन ल्याः गुलि? जिगु खः 9849219700, जि चाहिँ रञ्जना सितिखु। अथें तुं जि राजु मानन्धर 9841257065 खय् छिकपिन्सं स्वापू तयादी फइ। अले झी अजिबाज्या ज्याझ्वः छिकपिन्सं भादगाउँ टेलिभिजन अथें तुं नमस्ते टेलिभिजन खय् नं छिकपिन्सं स्वयादी फइ। थौंयात बाय्, सुभाय्। छंगु बैसं धाल, छंगु बैसं धाल, छलाल्यासि जुयावल रे।